अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? उमेद आहे त सभु ख़ुशि हूंदव। वरी हिकु नओं वीडियो खणी काइन मास्टर जो तव्हांजे ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं। असां अॼु तव्हांखे ॾसंदासीं त ग्रीन स्क्रीन वीडियो में पंहिंजो फ़ोटो कीअं सेट करे सघूं था ऐं ख़ूबसूरत वीडियो बणाए सघूं था। अचो त हलूं था वीडियो जे तरफ़। सभ खां पहिरियों तव्हांखे पंहिंजो काइन मास्टर एप्लीकेशन जेको आहे ओपन करिणो आहे। ओपन करण खां पोइ अहिड़ो हे इंटरफेस तव्हांजे साम्हूं खुली ईंदो, जेको ॾिसो था। ते मथे तव्हांखे हिते क्लिक करिणो आहे। क्लिक करण खां पोइ वरी हिते तव्हांखे क्लिक करिणो आहे 169 ते हिते क्लिक करिणो आहे। क्लिक करण खां पोइ वरी हिते हेठि क्लिक करिणो आहे। मां क्लिक कयां थो। क्लिक करण खां पोइ तव्हांजे जेको मोबाइल जो गैलरी आहे उहो ओपन थी ईंदो, ठीकु आहे। उन खां पोइ जेको आहे हिकिड़ो बैकग्राउंड तव्हांखे खणणो आहे। मां हिकिड़ो बैकग्राउंड हितां खणां थो। मां एक कारो बैकग्राउंड खयो आहे, ठीकु आहे। तव्हांखे जेको पसंदि अचे उहो खणी सघो था। उन खां खणण खां पोइ वरी तव्हां पंहिंजो जेको आहे फ़ोटू जेको रखणु चाहियो था उहो तव्हांखे खणणो आहे। पंहिंजो जेको वीडियो में फ़ोटू ॾियणु चाहियो था। मां त हिकिड़ो हेवी फ़ोटू खणां थो, ठीकु आहे। फ़ोटू खणण खां पोइ वरी हिन फ़ोटू खे जेको आहे फ़ोटू जे मथां क्लिक करिणो आहे। पोइ वरी हिते क्लिक करिणो आहे। ॾिसी सघो था, हिते क्लिक कयो। क्लिक करण खां पोइ वरी हिनखे हिते ओपन कयो। ओपन करण खां पोइ वरी हिते क्लिक कयो। पोइ वरी इहे जेको सर्कट ॾिसो था हिन में क्लिक करे थोरो बैग अचिणो आहे। वरी हिनखे हिते गोल वांगुरु ठाहिणो आहे, ठीकु आहे। हे गोल वांगुरु ठही वियो। हिनखे वरी हिते सेट करिणो आहे, ठीकु आहे। हिते रखिणो आहे। हिते रखण खां पोइ वरी ॿियो फ़ोटू तव्हांखे पंहिंजो खणणो आहे, ठीकु आहे। तव्हांजी मर्ज़ी साॻियो ई फ़ोटू रखे सघो था या ॿियो रखो, उहो तव्हांजी मर्ज़ी। मां तव्हांखे ॾेखारियां थो, ठीकु आहे। मां हितां वरी हिकु ॿियो फ़ोटू खणां थो। मां हिकिड़ो फ़ोटू खणी तव्हांखे ॾसां थो। मां हे सिंध वारो फ़ोटू खणां थो, ठीकु आहे। हिनखे वरी हिते ईअं सिधो करिणो आहे। वरी हिते क्लिक करिणो आहे। वरी हिनखे थोरो ईअं करिणो आहे, ठीकु आहे। करण खां पोइ वरी हिनखे हिते वेहारणो आहे, ठीकु आहे। वेहरण खां पोइ वरी तव्हांखे हिते मीडिया ते क्लिक करिणो आहे। हिते क्लिक करण खां पोइ वरी मीडिया ते क्लिक करिणो आहे। वरी उहो ग्रीन स्क्रीन वीडियो तव्हांखे खणणो आहे। खणण खां पोइ वरी इहो वीडियो तव्हांजो अची वेंदो। वीडियो अचण खां पोइ वरी इहे फ़ोटू आहे हिनखे वीडियो जेतिरो आहे ओतिरो छिकिणो आहे, ठीकु आहे। वीडियो जेतिरो आहे ओतिरो करिणो आहे, ठीकु आहे। मां हेतिरो ठाहियां थो तव्हांखे ॾसण जे लाइ। वरी ॿिए फ़ोटू खे बि ईअं करिणो आहे, ठीकु आहे। करण खां पोइ वरी इहो जेको वीडियो आहे हिनखे फुल स्क्रीन करिणो आहे। फुल स्क्रीन थी वियो। फुल स्क्रीन करण खां पोइ वरी हे फ़ोटू तव्हां वारो आहे हिन ते क्लिक करिणो आहे। वीडियो ते क्लिक करिणो आहे। क्लिक करण खां पोइ वरी हिते हेठि अचिणो आहे। हिकु मिंट, मां वरी फ़ोटू क्लिक कयो आहे, ठीकु आहे। मां वीडियो खे क्लिक कोन कयो। वीडियो क्लिक करिणो आहे, हिनखे फुल स्क्रीन करिणो आहे, ठीकु आहे। वीडियो फुल स्क्रीन थी वियो। थियण खां पोइ वरी हाणे जेको आहे हिते हे तव्हां ॾिसी सघो था, हिते खोड़ सारा ऑप्शन आहिनि। हिनखे थोरो मथे करिणो आहे। मथे करण खां पोइ वरी हिते तव्हां क्लिक करिणो आहे। हिते क्लिक करण खां वरी हिते मथे क्लिक करिणो आहे, त ठीकु आहे। हिन फ़ोटू खे ॾिसो था, फ़ोटू ते क्लिक करिणो आहे। हिनखे हिते सिधो करिणो आहे, ठीकु आहे। सिधो करण खां पोइ वरी हे फ़ोटू तव्हां वरी हिन फ़ोटू ते क्लिक करिणो आहे। क्लिक करे वरी हिनखे हिन सर्कट में वेहारणो आहे, ठीकु आहे। सिधो करे वेहारण खां पोइ हाणे तव्हां ॾिसी सघो था वीडियो तव्हांजो तयारु थी चुको आहे। ठीकु आहे। तव्हां बि वीडियो ठाहे सघो था। हे ग्रीन स्क्रीन वीडियो तव्हांखे किथे मिलंदो? तव्हां वञी मुंहिंजे चैनल ते ॾिसंदो, उते तव्हांखे मिली वेंदो। अलीशेर सिंधी लिखंदो मुंहिंजो चैनल, हिन चैनल ते मुंहिंजे ते तव्हांखे मिली वेंदो। हे ग्रीन स्क्रीन वीडियो तव्हां डाउनलोड करे सघो था ऐं ठाहे सघो था। हाणे ठीकु आहे, असांखे ॾींदा इजाज़त। वरी मिलंदासीं ॿिए वीडियो में। ओके, ख़ुदा हाफ़िज़।